जैसे 5 साल हमन सेवा करेन, खूब तरक्की में ले गेन, छत्तीसगढ़ के नाम पूरा देश और दुनिया में फैलाए के काम करेन। आज छत्तीसगढ़ के नाम लेवइया कोनो नहीं है। अपराध गढ़ बन गे, कोई सुरक्षित नहीं है, नशा के गढ़ बन गे। और रोज चाकूबाजी चलत हे रायपुर शहर में, कहा चाहे कोनो कर कहा, गाय गरवा मरत हे। आज हमन गाय ल लोंदी खवाएन, खिचड़ी खवाएन, ओकर सेवा करेन, लेकिन गाय के जतन हमन करत रहेन गौठान बना के, है ना, गोबर खरीदी के व्यवस्था करत रहेन। पूरा दुनिया में कोई देश नहीं, कोई प्रदेश नहीं जिहाँ गोबर खरीदे जाथे, लेकिन हमर छत्तीसगढ़ में कांग्रेस के सरकार गोबर तक ला खरीदत रहिस, ताकि गरीब से गरीब आदमी जेन कुछ नहीं कर सके, गोबर भी बीन लिही तो ओकरो कर पैसा रही, चरौटा बीजा ल बीन लिही तेकरो कर पैसा रही। तो हर आदमी कर पैसा रहय, और जब सब आदमी कर पैसा रहिस हे तो व्यापार व्यवसाय, चाहे गांव के दुकान हो, चाहे शहर के मॉल हो, सब जगह बिक्री बट्टा होत रहिस हे और सब घर संपन्नता रहिस हे, है ना। अब तो राइस मिल में बेचे के नौबत आ गे, खरीदैया नहीं है, नहीं तो हमर यहाँ कतका एके साल में 500-500 राइस मिल खुलत रहिस हे, अब कोनो खरीदैया नहीं है। अब स्थिति ये है कि अगले समय आत हे 15 नवंबर के धान, पिछले साल के धान निपटारा नहीं होए, तो अगले साल के कैसे, ये साल के कैसे होही, तेन सोचनीय विषय है।